फसानिन हस, फसानिन हस। फसानिन हस? पूरा गांव में मैं हल्ला कर दूं, ते फसानिन हरस मोर डौका के। तोला ना। अरे, बढ़िया तो जानबे। ले तो, ले मार, ले मार, ले। अब्बड़ परेशान हंव बेटा, समस्या के समाधान कइसे होही लगत हे। कहूँ बाबा उबा दिखतिस। ए बाप, बेटा, वो ते दू झन बाबा मन दिखत हे। हाँ। ओखरे जन जाके पूछन का? चल। हैं? हाँ। चल बेटा, अब्बड़ परेशान हंव रे। चेला, गुरु, ग्राहक मन आत हे, हो जा शुरू। प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। खुश रहो बेटा, आयुष्मान भव। आयुष्मान भव, आशीर्वाद सदा बना रहे। बाबा, मैं बहुत परेशान हंव, जेन ला कहिथे भयंकर परेशान। अब कइसे करंव, समझ नहीं आत हे। चेला। हाँ गुरु। एकर हाथ, नारी, गोड़ सब ला छू के बता, एला का परेशानी हे? कन्या, अपन हाथ ला तो आगे ला। मैं कन्या नो हंव भाई, मैं एक शादीशुदा औरत हंव। हाथ ला पहिले छुअन दे, नारी ला मोला टमड़न दे। हाँ चेला। एवे का हाथ। जब ले लगे हे स्मार्ट मीटर, बाढ़ गे हे बिजली के बिल, सब समस्या के समाधान हो जाही। हाँ। 1000 रुपया ला ढील। 1000 कहिथे बेटा, फेर मोर समस्या के समाधान हो जाही ना बाबा? सब समस्या के समाधान हो जाही। दे बेटा पैसा ला। लुटेरा हे वो, इमन साले मन लुटेरा हे। लुटेरा? हाँ। पैसा दे। ओ, हाँ। लुटेरा हे का ते काम बनत ला, अउ बिगाड़त हस। जान डारही त हमला खेद दिही अभी मार के पानी में। ए ले बाबा। ले बाबा, हो गे लइका कना गलती, मैं माफी मांगत हंव। मोर समस्या के समाधान हो जाही ना? हो जाही, हो जाही। फोकट म चाउर मिलथे, फोकट म नून। हाँ। बड़ा समस्या म फंसे हस बेटा, कान दे के सुन। बता ना बाबा, जल्दी बता ना मोला, जल्दी बता, मैं तोर सब बात ला सुनहूँ। अरे कन्या, हमन ला आंडू पांडू बाबा झन समझ, नइ हे हमर कोनो टक्कर म। अच्छा। अउ तोर डौका ह ना फंसे हे आन कोनो डौकी के चक्कर म। आन कोनो डौकी के चक्कर म? त। ये दाई, ये बेटा, मैं कइसे करहूँ रे? तोर बाप ला आने में चक्कर म फंसे कहत हे, ये दे आन डौकी के चक्कर म। हाँ बाबा, सही बात बोलत हे। सही बात हे बाबा। ये दे। बेटा, आय? मोर चेला कभू झूठ नहीं बोले। वो जो बोलिस हे सत्य बात बोलिस। ये दादा, त मैं कइसे करहूँ बाबा? अब ये समस्या के समाधान कइसे होही दाई? बता दो तुमन। सब समस्या के समाधान। ना माँ, पापा के कब नया सेटिंग बन गे? मैं का जानव बेटा, नहीं जानव रे। चल बेटा, चल। अरे कहाँ? अरे हमन घर जात हन बाबा। अउ अतका बर तो राज बताए हंव, ओकर 500 रुपया तो दे कम से कम। अच्छा, दे दे। अउ कुछु, कुछु, मैं खाए बर धरे हंव, तेला काबर दूं? अरे कतको खाथस रे, तभो तोर पेट नहीं भरे। दे दे ना दादू, तोला अउ देहूं पैसा। चल, चल बेटा, चल, दे दे। हाँ, मोर सोना। दे। आय? दे। ये ले। दादा, लूट डरत हे एकदम। चलो। चल। प्रणाम बाबा। प्रणाम। चल बेटा, चल, चल। चल घर जाबो, चल। जल्दी धौड़ा, धौड़ा, चल ना टूरा। रेंगे नहीं सकत हस। मारबो आज। मना, आज तोर बाप के खैर नहीं हे बेटा, वो खर ना खटिया खड़ी हो, बिस्तर गोल कर देता, ऐसा हाथ ला पकड़बे, मैं मारहूं बिकट। मैं हाथ ला पकड़हूं, तैं मारबे? नहीं रे, अपन बाप ला मैं नहीं मारे, मैं भले मार लेहूं, तैं ओला पकड़बे बेटा, अउ मैं मारहूं। हाँ। एकदम नंगाड़ा कस कूट कूट के, पीस पीस के मारहूं, अउ ढोलक कस, मांदर कस, त ओला डीजे कस बजाहूं। हाँ। चल जल्दी, चल जल्दी, भाग मत जा घर, जल्दी चल। पानी वानी दे हवो, थके हारे आए हंव। कल से कंपनी वाला पेमेंट नहीं देथे, तो एक महीना हो गे झुला के रखे हवय। दिमाग खराब करके रख दे मोर। वाह, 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 बहुत बढ़िया बात करे। तोर दिमाग खराब हे, हमार तो दिमाग एकदम बढ़िया, एकदम फ्रेश। आन डौकी ला रखे हच, पेमेंट ला झोंकत हच, अउ ओला जा जा के देवत हच, त कहाँ ले तोला दिही पेमेंट ला कंपनी वाले अउ? तोर दिमाग खराब हे का, लपरही नहीं तो। का मोर दिमाग खराब हे? मोर दिमाग एकदम सही हे। काखर कना चक्कर चलत हे तोर? तेला मोला बता। काकर साथ? मोर काकरो साथ कोई चक्कर नहीं हे। कुछ भी बोल देबे। कोन ह कुछ भी बोलत हे? कुछ भी। का कुछ भी? ये का बकवास हे फालतू के? हे भगवान, कइसे बताओं? हो गे भाई, नहीं सकंव तोर में, जेन ह सच्चाई तेला सच्चाई कहिके बता दे, ओला मैं जानथंव। दिमाग खराब हे। मोर अम्मा के दिमाग खराब नहीं हे, तोर दिमाग खराब हे। नवा अम्मा सेटिंग करके घूमत हस हीरो बरोबर। हाँ, समझ गे। ए साले एक हाथ खीरा के नौ हाथ बीजा, कहाँ मेर लफर लफर मारे ल सीख गे वो? काय लफर लफर मारत हे? सही बात ल त बोलत हे लइका। समझा के रख लइका ला। हाँ, त लइका त लइका बरोबर रही, अइसे कहना हे का तोर? ए दीदी। काय? तोर घर वाला कहाँ हे वो? कहाँ रही? वो तो बइठे हे किराए कुकुर कस। जा, जा, काय काम हे, जा। जाना वो, चल, मैं जाता हूँ, चल। ये कोन हे? सीता कोन? ये कोन हे, हाँ? वो कोन हे? ये कैसे आए था? चल तो मेरे को चल बाहर में चल, मैं आ। बाहर मार। अरे आ ना। बता। ए काबर आहे? तोला पूछत हे। दे मैं खड़ा होके गोठिया। काबर आहे? काबर आहे? पूछ ना। दे गा मोर 5000 पैसा ला अउ साड़ी ला दे। ये 5000 पैसा रख, साड़ी लाए बर भुला गे हूँ, कल दूहूँ साड़ी ला, ठीक है? ठीक है। वाह रे डौकी वाह, मानना पड़ही। तोर जैसे छठे डौकी, वहू मोर डौका ला त फंसा के रखेच रे, फंसानिन बने बर। तैं मोर दिमाग ला खराब मत कर, नहीं तो मार पीट दहा तोला। लांछन लगात हस। अरे बाप रे, मैं तोर पर लांछन लगात हूँ? त का करत हस? लगात तो हस। कोन लगात हे लांछन? तैं लगात हस। अरे मैं का बोले हंव तोला? ठीक तो बोले हंव, डौका ल फंसा के रखे, फंसानिन हस, फंसानिन हस, फंसानिन हस। फंसानिन हस? पूरा गांव में मैं हल्ला कर दूं, ते फंसानिन हरस मोर डौका के। तोला ना। अरे, बढ़िया तो जानबे। ले तू, ले मार, ले मार, ले, ले। मारथच होगी। तोर मुंह में आगी लगा, मोरे घर में आना। सफा हाथ गोड़ तोड़। ए बहिनी, आना, एक कनी टाइम पुलिस। सांस ना भरथे, मोर बीपी प्रॉब्लम वाली हे, तेखर सेती ते मोला मार, मोरे घर में मारे ना, मोरे घर में मारे ना। भाग निकल, भाग निकल, निकल तर के। ले, ले, ले। ए बहिनी, ए बहिनी, टाइम पुलिस, रुक, रुक, रुक ना। मोला लांछन लगा, अरे नहीं, सोझा, सोझा ला। तोर डौका से मैं फंसे हंव, तब हाँ, फंसे। फंसे। तैं हो, नहीं, नहीं। हाँ, गई। मैं हूँ ना। गोड़ तोड़। ए भाई, थक गयो। अरे का बताओं बेटा, एकदम थक गयो मैं। कैसे हो गिस तुम्हारा? तोर दोनों के लड़ाई देख के मैं नहीं आया तुम्हारे साथ। नहीं मार खा जाते ता। बेटा, बाबा जेन कहिथे ना, वो बात एकदम सही होथे, हकीकत बात बोलथे बाबा मन ह। हाँ अम्मा, यकीन के साथ बोलत हंव मैं। सही होथे ना बेटा, तोला भी यकीन होगे? हाँ। सदई, अब हमन का करबो दोनों महतारी बेटा रे। चल, मैं तो लेके, ऐसे जगह लेके जात हूँ। चल लगा। तो वहाँ हर समस्या हल होही। मैं लेके जात हूँ, चल। चल, ले करवा गा। बाबा, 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 जय हो बाबा। जय हो बाबा। जय हो बाबा, बाबा, बाबा। बाबा। बोल बच्चा, का परेशानी हे? अरे समस्या मोला नहीं, समस्या मोर दोस्त ल हे। वो फदामा टूरी के चक्कर म रात दिन आगू पीछू, आगू पीछू कुकुर मन असन घूमत रहिथे। गोल्लर लहुट गे। गोल्लर लहुट गे। हाँ बाबा, हाँ, सही बोलत हस। पूरा टूरी चक्कर म पागल हो गे हे। अच्छा। हाँ। चिंता मत कर बच्चा, काम करहूँ अच्छा, तोर बर बनाहूँ मोहनी, जल्दी करा दे बोहनी। बाबा, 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 वइसे कतका लगही बाबा? नोहय लड़ुआ बाजार के, मोहनी बनाथंव हजार के। तो बाबा काम तो करही ना? काम तोर सफल होही बच्चा, काम तोर नहीं रुकय। दे पैसा दे। चल ले। एक, दू। बाबा, ए ले गा। बाबा, काम तो करही ना? अरे, फदामा का, ओखर दाइयो पट जही। तो चिंता मत कर बेटा, अब जा। जाते साथ तो बेटा, पहली तैं ओला I love you बोलबे। सुन ले का कर आज ही बोलबे ओला, आज ही। हाँ। कल नहीं। देरी मत करबे। ठीक बच्चा? अब जा। बाबा, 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 चलो, चलो, बाबा, बाबा। जा बेटा, कल्याण हो। चलो। आज हो जाएगा, अब होही लगथे लगा। ललित। हाँ बॉस। देख भाई, लेकिन ते फदामा ल पा के ते मोला भुला मत जाबे यार। अरे तोला मैं कैसे भुलाहूँ भाई, तहीं तो मोर नानपन के संगी हस गा, हम एके लंगोटिया याद हस तैं मोर, तोला मैं कैसे भुलाहूँ? हाँ लेकिन भाई। ना, लेकिन आज मोर ना, आज दिल के अरमान पूरा हो जाही गा। आज फदामा ला आज ना देखहूँ त मैं आज ओला I love you बोल देहूँ मैं। चल। देख तो बाबू, बढ़िया दिखत ना धान ह एकदम। मस्त, मस्त हो हे। ए, चारा के धान हे गा। ए, साफ चल, कैसे करबे? हाँ, एक नंबर दिखत हमर खेती बर ना। त मेहनत तो वइसने लगथे। हाँ गा। चल बाबू, आज बनिहार बर नहीं आनिस का? अब बनिहार मन ला तो जानथा दो। अरे, तुमन कहाँ जात हा गा दुनों झिन, बाप बेटी? अब हमन गए रहेन खेत कोती। अच्छा। का करबे? हाँ। भैंसा के सींग भैंसे ला गरू रथे। हाँ गा। बने असन लड़का मिलतिस त लइका के बिहाव ला कर देतेन। अच्छा। हाँ। त तोला कइसना टाइप के लड़का चाहिए फदामा? मोला? हाँ। मोला एकरे जैसे एकदम हैंडसम लड़का चाहिए, जो मोला I love you बोले, मोला रोज घुमाए, मोला मोमोज खिलाए, पिज्जा खिलाए, मूवी देखाय लेगे, अच्छा अच्छा नया नया ड्रेस लेके दे। अइसे लड़का कहीं मिल जाए त मैं तुरंत शादी कर लूँ। वैसे मैं गुपचुप भी खात हूँ और पिक्चर भी जात हूँ मैं, है ना गा? हाँ। पापा। कैसे बोलाऊं यार मैं, कैसे बोलाऊं यार, ओकर बाप हवय गा। बोल बे। फदामा, I love you. का कहे ते रोगहा? I love you बोले हूँ। मोला I love you बोलबे? हाँ। बेर्रा, तोर मुंह म कीरवा परा। तोर ऐसी तैसी, तोर घर में बहिनी बेटी नहीं है का रोगहा बेर्रा? तोर ना का बताऊं, अउ ते कैसना दोस्त ते करता है? बहिनी बेटी की इज्जत करनी है? तोर ऐसी तैसी। ए, रोगहा। गए, गिर गए रोगहा बेर्रा चक्कर में, रोगहा बेर्रा तोर चक्कर में गिर गए। रोगहा, तोर घर में बहिनी बेटी नहीं है का? तोर मुंह में अग्गी लागे, गिर गए दाई। अरे साले वो बाबा के चक्कर में ना मैं मार खा गया मैं। चल भाग, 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 मैं ऐसा मार खा गया। बेटा। काय? कहाँ हे बाबू, नोनी मन नहीं दिखत हे, कहूँ गे का? मैं का जाना, तोर नोनी के तो तोर बहिनी के दिन भर बुलइच हे, एती ल ओती, ओती ल ओती, अउ तोर बाबू ह कथे, मोर बेटी के बिहा नी होते, बिहा नी कराते कहिके, पारा म सब कति हल्ला करत रथे, गाना गात फिरत हवय। ए साल करबो पातर पंजर, निपटाबो ओखर शादी ला। त सियान आदमी के बात ला काहे बुरा मानथस यार? सियान आदमी वइसे ओखर एक फेस उड़ गे हे साले ला। हैं? सियान के बात ला मत बुरा माने कर। ले मैं जात हूँ पानी लाए, जहाँ तोर बहिनी ला तो कहे लगा लाए नहीं, महारानी हे, घर में बैठे रही। हाँ, फेर मैं एखर मुंह देख डरेंव रे। जेती जहाँ तेती आ जाही, मटमिट, मटमिट। पता नहीं लगता, का मिलथे। आन आन के डउका ला साट साट के रखे, गठबंधन बांध के रखे मार। अइसे औरत तो जिंदगी में कभू देखे नहीं हूँ, अइसना औरत के पाला पड़ गया हूँ। अउ जेती जात हूँ, तेने करी मटमिट, मटमिट। सगई धो लेथों अब। धीरे धो ना, नी छिटका ते मोर पानी मा। आई, ये तोर दादा घर के जमीन हे का रे, जेमे दादा घर ले लाए हस? ये मोर दादा घर के नहीं, लेकिन मैं बोल सकता हूँ कि ये मोर डउका के जमीन हे। तोला का परेशानी हे? हम कइसनो धोवन, हम कपड़ा धोए ला आए हन। पिए के पानी लेगत हो, कइसे परेशानी नहीं होही? त ओला धो ले। कइसे धो ले, मैं भर ले अउ छिटकाए हो। कइसे धो ले के ते? का बता रे, तोर जांगर ला अतका पन कीरा पर गे, तोला एहू पता नहीं। ए दइसे खपल थे, अउ दइसे करके फेर भर लेथे मार के। लड़े के उखनी खोजत हस। कोन उखनी खोजत हे? अब मार दहा तो ज्यादा हो जाही। फेर मारहूं कहत हे। अउ का नहीं तो? कइसे ओ दिन भोंडा भोंडा के मारे तेला भुला गेस का? तैं भुला गे हवस? नहीं, मोला तो याद हे। मोला तो याद हे। तो चुपचाप रह। तोर काम ला तैं कर, मोर काम ला मैं करत हंव। तोर डउका ला तैं संभाल के रख। फेर तैं मोर डउका ऊपर पानी लगात हस। हाँ, बताओ रे। ए दादा, पूरा मोर ऊपर छिटकार दिथे। भगवान, मोर नहाए धोए पड़ही रे। राम, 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 राम। कइसे, कइसे करत हे यार? हट। छी, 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 पूरा पता नहीं कहाँ, कहाँ ले हाथ गोड़ धो के आए कि नहीं आए। पूरा गिदरीन प्राणी। अइसने करबे तोर बन जात हे। त कइसे करबे रे? कइसे करना तैं कइसे करबे? तैं कइसे करबे? तैं कइसे करबे? मारे बर खोजत हस का? ले तो मार। रुक जा। मार। रुक, अभी तो मार, आज तो तोला बताहां मैं, हाँ। रहा रे, पागल हो गे रहिस, समझ भुलाए हस, नहीं? रहा, रहा, पागल। ले, आज होई जाई। चल, आ, आ। चल। हाँ। काय बोला तोला? तैं का? काय बोला तोला? मैं फंसे ना। तोर डौका ह त हीरो हे। हाँ। तोर डौका असन नहीं हे दुनिया में। नहीं, बिल्कुल नहीं है। है नहीं? तोर डौका बर अत्ते कन मरत हन, हीरो हे। हाँ, तोर डौका तोला छोड़ के काम में जा रहिथे, तहन के डौका ताक ठच रे, नकटी। दुनिया छत्तीसगढ़ के छिनरी। भुला गे का रे? भुला गे, भुला गे, भुला गे। फेर मारे त मोला, फेर मारे त। तोर जाने ना ले दहा। मार के। ले। भाग रे। आज तो बहुत हो गए। ले। चल आ। साला खतम कर दे हम। तोर आज पूरा क्रियाक्रम करी, हाँ। जा तोर डौका ला बुला के ला रे। मैं तोर दुल्हा ला बुला के ला। नहीं या हमर डौका। हमर डौका नहीं या, तोर डौका ला हम बताबो। तोर डौका ला हम बताबो। काय बताबे? जा बता, बता मोर डौका ला। रहा रे रहा, तोला मैं बतात हूँ। चल बता, आन दे मोर डौका ला। अरे फैसला करही। तोर डौका ला नहीं, तोर पूरा खानदान ला ले आबे रे। तोर खानदान ला लेके आबे। किरही, किसबी, आवारा, छिनार। देख जी, ओ राज के ना डौकी ह ना मोला झगड़ा कराथे। ओ दिन दे रहे ह ना मोला पैसा, साड़ी अउ 5000 पैसा, हाँ। तेला मांगे गे रहे हो। हाँ। त अपन डौका के संग मोर सानी घाटी हे कहिके मोला मारिस पीटिस हे, मैं ओ दिन नहीं बताए तुमन ला। अभी पानी गे रहे त फेर ओह मोला मारिस हवय अउ झगड़ा करत हवय, अपन डौका संग म मोला भरमात हवय। इहा ओकर बन जात हवय काय? त तैं ओकर मुड़े मुड़ ल नहीं मारे के? चला तुमन कहिहा, गाँव के मन सुनही त का कही मोला? मारते थपरा म गिरतिस कपड़ा म भी, मालूम? ज्यादा बात करतिस त मार देना इस तहूँ ले। और सतीश भाई, का हाल चाल? और सब बढ़िया? का बढ़िया रही यार, हैं? पूरा तोर डौकी ह मोर डौकी ला इतना मारे हे ओ दिन के। अरे यार, तोर डौकी ह मोर डौकी ऊपर जबरन शक करथे, ओकरे नाम से लड़ाई झगड़ा करथे, हैं? और अभी पानी भर गिस, फेर झगड़ा होइस हे मालूम के महाभारत, हैं? त समझाया रे राम, गलत है बाबू, सही है, मालूम, ये गलत चीज अपन चल ना, ठीक है, मैं समझाहूँ, चल मोर साथ। मंजू। काय? ए मंजू। काय? ये का शिकायत सुनत हँव यार मैं बार बार? का शिकायत होगे? हाँ? का शिकायत होगे? अब का करूँ? सतीश भाई। ए मन, तुमन कैसे आए? अच्छा, तो तोर कहना ये हे कि साड़ी ला ए काला दिस तेला नहीं जाना चाहिए। हाँ। अब 5000 पैसा ला दे रहे, जेला तोर डौकी ला देतिस हे। हाँ। त तोर डौकी ला एहा दिस हे। हाँ। ए घर आ रिस तब। हाँ। हाँ, त आगे बता का होइस? हाँ, ओ दिन पैसा बर आइस हे, तभो त शक के आधार पे मार दिए मोर डौकी ला। अरे, त ओला मैं बोले हँव, तोला बताना चाहिए ना, कुछ नहीं बोलिस हे, होगे दोनों के बीच में हाथापाई। अब का बर कर? ठीक है, अब का? ओखर फिर ओ दिन पानी भरे गई शाम कन, त फेर त मार दिए ओला। हैं? कोन दिन भाई? अउ एक दो बार तो नहीं होय हन। आजे तो गे रहेन पानी भरे ला, दोनों झन गे रहेन ना। हाँ। फेर लड़ाई झगड़ा, फेर मोला बोलतिस हे, फेर मोला मार दितिस हे, हैं? अरे तो सही सही बताना चाहिए ना कोई चीज ला ओला, काबर वो नहीं बता। इतना नहीं करना चाहिए भाभी, तहूँ समझदार है, पढ़े लिखे, पहले जान पड़ताल कर ले, हैं? एक मिनट, सही बात है। हाँ। वो सही बोलत हे। अच्छा। अच्छा, मतलब गलती मोर। तो? तैं बिना जांचे, बिना सोचे समझे कुछ भी मतलब एक बार जांच पड़ताल कर ले कर। पूछ लेते। यही चक्कर में ना बहुत झन के घर बर्बाद हो जाथे, मालूम है? यही शक के चक्कर में। हाँ, सही कहा था जी तुमन हा। शक में दुनिया नहीं चले। का? जो है इंसान ला प्रेम नम्रता पूर्वक से किसी से बात डिस्कस करना चाहिए, ओकर आधार में जिंदगी अच्छा चलथे। आप आज मोर आँख ला खोल दे, बहुत बहुत धन्यवाद आपके। और कोई भी बात ला, पति रहे चाहे पत्नी रहे, एक दूसरे से शेयर करे ना तो कभी लड़ाई झगड़ा के घर नहीं बने। हाँ। अगर ये मोला आके तुरंत बता दिए रहितिस कि 5000 पैसा मोला भाई दे हे, ओला मोला देना है ओकर वाइफ ला, त का मैं शक करतेंव? नहीं ना। एक महीना से ज्यादा हो गे, पेमेंट नहीं देथे, लइका बर स्कूल ड्रेस नहीं है, कपड़ा मन फटे हे, ओखर लिए बहुत ज्यादा परेशानी झेलना पड़त हे। त मैं सोचेंव कि ये पैसा काला काला देथे, पेमेंट तो लात नहीं है, त अपन पेमेंट ला कोई ले खर्चा करत हे, हर कोई के मन में शक आथे ना, तो नहीं होना चाहिए ना ऐसे। अरे, इतना तो नहीं करना चाहिए ना। हाँ। लो, चलो, मोला माफ कर दो भैया। और तुम माफ कर देना, हमन अच्छा से रहिबो। मिलजुल के रहिबो, है ना? चल, ठीक है, भुला जाओ मैं जो भी गलती हाँ, बोले हूँ, हाँ। ठीक है।